అందరికీ నమస్కారం సరస్వతి అమ్మవారి మీద ఒక కీర్తన సకల విద్యాప్రదే ప్రదే ఈ కీర్తన రచన శ్రీ గణపతి సచ్చిదానంద స్వామీజీ సరస్వతి రాగం కండచాప తాళంలో ఈ కీర్తన కూర్చబడింది హంస వాహిని అయి శ్వేత వస్త్రాన్ని ధరించి శ్వేత కమలంలో కూర్చుని వీణ మీటుతూ జ్ఞాన పుస్తక ధారిణి అయిన ఆ సరస్వతీదేవిని ఎంతో చక్కగా వర్ణించారు ఈ కీర్తనలో సకల విద్యా ప్రదే సర్వ ప్రదే సర్వ సర్వసం సారదే బ్రహ్మాణి सकलविद्याप्रदे सर्वप्रदे सर्वमोहने सारदे ब्रह्माणि श्वेतवस्त्रव धि श्वेतकमलव हिडु वीणयनु नुडुति हवाणी सर्वाणी वस्त्रव धि श्वेतकमलव हिडु वीणयु सर्वाणी सकल विद्याप्रदे सर्वासम्पत्प्रदे सर्वा सम्मोहने सारदे ब्रह्माणि

सकलविद्याप्रदे सर्वसम्पत्प्रदे सर्वसंमोहने शारदे ब्रह्माणि ऐम् बीजरूपिणि वर्णसंशोभिनि तत्त्वाद्धमाते सच्चिदा नन्दिनी ऐम् बीजरूपि उपिणि वर्णसंशोभिनि तमाते सच्चिदा नन्दिनी सकलविद्याप्रदे सर्वसम्पत्प्रदे सर्वसंमोहने सर्वसं सारदे ब्रह्माणि सारदे ब्रह्माणी